गईल खेत काहे करत हौ लेट। अब जल्दी से बिया उखाड़ा खेते में चल के गाड़ा। असुधान आगे बैठावे बा पटीदरवन के पछड़ावे बा। अब केहू जो मेड़ी छटलस अब की उन्हें लठियावे बा। सबसे पहले असुधान बैठाई पटीदरवा खेते में से ट्रैक्टर ले जाए। सबसे पहले असुधान बैठाई पटीदरवा खेते में से ट्रैक्टर ले जाए। हाई बड़ा सोझ काका करत नाही झगड़ा। होई गईल झगड़ा त काट देहब गटई। दादक मरले रहल जब रहली हम दुबई। होई गईल झगड़ा त काट देहब गटई। दादक मरले रहल जब रहली हम दुबई। का बुझली? प्रियक माई पटीदार हो दादक भाई। मेहरारू हमा लगी पतो तहला ओके गरियाई। असुधान आगे बैठावत ही राह उनके रोके बा। बोलने जो कुछ तनिको तय सीधे उन्हें ठोके बा। सबसे पहले असुधान बैठाई पटीदरवा खेते में से ट्रैक्टर ले जाए। सबसे पहले असुधान बैठाई पटीदरवा खेते में से ट्रैक्टर ले जाए। हाई बड़ा सोझ काका करत नाही झगड़ा। होई गईल झगड़ा त काट देहब गटई। दादक मरले रहल जब रहली हम दुबई। होई गईल झगड़ा त काट देहब गटई। दादक मरले रहल जब रहली हम दुबई।